सुतेली फिरंग के बहनिया सुतेली फिंटा के दीदिया ऊपरा से छू गईले रसा तमाशा देखो ऊपरा से छू गईले लासा तमाशा देखो लासा छोड़ा वना चले ले हम रवि भैया चले ले रविया भैया लासा सही मजा मारे सही नारिया के लासा सही मजा मारे छिनारिया के के पेड़ तारा सुतेली फिरिंगी के बहनी सूते फिरिंगी के बहनी मोरा से चू गईले लासा तमाशा देखो ऊपरा से चू गईले लासा तमाशा देखो छोड़ा बना चले ले मुराली भैया चले ले विमलेश भैया लासा सही तमाजा मारे छिनरिया के लासा सही तमाजा मारे छिनरिया के हे महाराज खा तनिया लिटिया बनल बाटे मुहा के नाप के खाल चाप के नाई के लागल बाप के खाल चाप के बोला चला हमनी कहे कोई रहे तो सारा खांसी का मीट खिया नहीं जा बुढ़ावा दीदी ना पड़े में ज्यादा मुर्गा का यो ठीक चचर को लइका पटावे में के बुढ़ा के और बुढ़ावा के दीदी ऐसा यार कच्चा का अपन चोलिया लगा तो सब मुड़िया में पूरा गांव से खा काहे ना हां बाबा खा का हो गइल वो डाल देवे के चढ़िया निकाल के डाल देवे कौन दिक्कत बा रहे दिन गाय जग सकले मुर्गा ले हाथ के पर मेट लाए साया नहीं खा ले ले टिश्यू पेपर लपेट लाना साया ना ठीक है बाबूआ तकी रस्सा दे ही जाए अरे खाई नीचे ऊपर खींच अरे चपला चपला चला जा मड़ाई में हम बड़का बुच्चा पली चला जा मड़ाई में खात रब गौ तोरा जी माँ साले हो देवा बारी साले हो अगना मैं आ गईले मेला आग लागल बा लासा छोड़ रावण वाला बोला आवेली फिरिंगी के भाई हाय साया पहना हो तो देखी डोरी पहना हो तो जाई का पहना हो तो बुढ़ावा काहे ना पहनावे के ना ला तो पहला ला पहन नहीं ऐसा बात है कि ज्यादा जब इतना मन करता पहना ही के ना तो अपन निकाल के पैटा पहना दे जा अरे बड़ी छिनार बाऊ सही रवा के बहिनी छिनार है ये दादा खिलाड़ है ये दादा तमु के नीचे घुस जाली आई हो दादा तमु के नीचे घुस जाली डाला जा आगे आई बारू जा कना हम छिनार बनी कना का कल बनी कम छिनार बनी इतना गरम का होतली रहुआ खा लो ये सरवा भेड़ुआ बढ़िया से खा लो ना तारा बाप के लागल बा ना तारा दादा के लागल बा ये तो हमरा भैया के लागल बा तोहरा लागल बा खा लो सरवा का पीला पीली मत पोसल बा देखा जा गीत गायक बा गावा जा चल बेटी आज हमने के पत्थर पर उठ के जाई जा हमरो रही तो भैया खिलाड़ हवे दादा छिनार हवे दादा घुसी के माजा मार ले आई हो दादा घुसी के माजा मार ले आई हो दादा आ तू घुसी के मजा मार लो बड़का भू खिलाड़ हवे दादा घुसी के मजा हां मार लो बड़ा तू लगता है देखेंगे बड़ा जाए बजा घूम के गाड़ी ना छतिया पर ना चढ़ी जा चुपचाप बैठ के खाई जा मुर्गा ए महाराज मुर्गा चलाओ तनी अरे पेट तो हरे भरल हकी ना बड़ुआ झूठा पताला ले जाला हो झूठा पताला ले जाला हो झूठा पताला सूखा पता जब मन बात भारत पे
बे महाराज मेहरवा के कुर्तिया मल पहना देला कच्छा उच्छा मल पहना देला भर गांव में पहन के हां ये जो मन बता हां ओ डबरा द जा नचावा जा पूरा गांव में तो रात भर ना चल जाओ न मार गड्डी को गड्डी उड़ जा मुर्गा बनल बता हर टंगरी के नाप के खाला चाप के नहीं खेला चाप रे चाप रे खाला चाप के दाम अरे मन बात तू मन बात तू बैठ के चापला ले कितना हरामी बची घटिया बा नतिया हाय आओ हां जाके काट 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 रगड़ रगड़ ए रगड़ देव की एकदम भर रात तू आई ना आई बड़का यही में मजा जाई बाकी करा बडारा माया गनवा तोरा बाप के ना जाई बाकी करा बडारा माया गनवा तोरा बाप के ना अरे अपना गरिया देनी सुना तोड़ा की ना हो बहनी भी मेरा सुतल हवा नहीं ले हवा की ना नहीं नहीं ले नावा जा याद देल नावा जा ले हवा की ना हो अपना फुआ भी री सुतल हवा ना हाइला हवा की ना हो सुता जा खूब सुताओ चला जा केरो चला खाए चुपचाप तीन टांग को मत छोड़ी तीन टांग ना बहुत है टंगिया में पावर है कोई टोपरा जो सब सरवा बिरहर के बे महाराज तक लो तक अरे लाल रचाई हरा हर के पिसाई माँ के गाड़ी पछा पाई जी पाई तब बे भबाई यही चंडे सा के खोखरा में धोवाई जी सब टेस्टिंग बना था ना टेस्टी तो कुल ठीक बा आई हेलो ठीक नहीं किया कर आगे आइल बन जा ए महाराज बूढ़ पुरान होके ये कुल बात करता नहीं का रे कही ये कुल गाड़ी दियल शुद्ध चीज है बात समझी ओ रहा महाराज माटा काट तुम से हमनी के छोड़ावल जाओ अरे खाए के बात खाए दिल कहरू ना दे जसा कर तारा दीदिया नहीं जाऊड़ा चुप रहे कम से कम खाए दसा कबेले उठल बैठल सारा बतौले उ मड़ई में घुसा तर सब तौले तोहन लोग घुस जा सा अरे गावत गावत गला फसल का दे बसत मंगाना गावत गावत गला दुखाइले का दे बसत मंगाना जींदी खोला पैंट खोला नाचा हमरा आंगना धोती खोला पैंट खोला नाचा हमरा आंगना धोती खोला पैंट खोला नाचा हमरा आंगना तीन थान का गहना चाहिए चली जा बनवा दी मनीषवा का दुकान पर नहीं लमका बड़का गेल चाहिए दे भंटा तकला दुवरिया पका लिखल बा मन तकला तवार लिखल बा सोमार लिखल बा हाई सरवा के बहिनी के सोलह भतार लिखल बा तनी तकला कितना आगे बैठे रे कितना आगे बताओ सब ठंडा कर बताओ छिनार ए बापुआ ए बाबू ए बे महाराज पियाले बनी काजी बिना पियाले ना सब बाबा पियाले ना सब भाई बैठ आग लग गया धोती में पानी ले आई नहीं केनिया जरता अरे बतासा मिलल बा बतासा मिलल बा बिना पियले ई बुढ़वा तमाशा मिलल बा तनी तकला दुवरिया पर देखला लेग पीस लेके मुंह में बड़का बुआ में खाता जाई बाकी चुप रे सुने दे पहले बात चल जी कि ना चल जाई जे खाला वाला ओके कुकुर के ला हो जा बोला जा डांटो जा चुप रही जी भगला ले तनी जा मन बात बैठ जा हम अरे केतना दिन के खाना नहीं काहे मुंह में खिया दे करू चना ओके बिनी बिनी जा बैला मगिया गई चलुगो के बिनी बिनी चाबा बड़े बुढ़ाऊ निकलिया तड़िया पे दिन से तू नौ खाइले बड़े बुढ़ाऊ धाई धाई के लिट्टी खूब बुखार है चापता रे बुढ़ा चापता वे बुढ़ाऊ खूब हापता वे बुढ़ा अरे जाई बाकी करब डरामा आगनवा तोरा बाप के ना जाई बाकी करब डराम आगनवा तोरा बाप के ना बाप के ना दादा के ना बाप के ना तारा दादा अरे गावत गावत गाला फसल का दे बसती मांगा खोजी दीदी इतना गोइनी जा गोइना जा खिसिया के या खाना पर से उठ के का है ओ जा गई रहिन जरा लोग तो कैसे रेलाई कर हमने को रेल दे लेन जा ये तो आदमी तो कम से कम खा लेवे देवे के चाहिए चल जी दीदी चल हमने का जानते हैं चल